बोले कि जहां लेटरिंग कोई ले तो वो में ज्वाइंट कर दिए और तब ब्याज कहता नहीं कि तोहरो मूर्ति बनी ब्याज के पद पर भाषा के प्रयोग करे के बा का कहले हैं कहतर तहार मूर्ति बनी सोना गाछी हाँ रंडीपाड़ा में अरे काहे काहे उतना दूर वेस्ट बंगाल में जाई हाँ अपने घरे बनवा ली हाँ हमारा उम्मीद में रौरो घरे रंडी कम ना होई है अच्छा ही बताई रुआ सब है गार्जियन है हाँ इनकरो बाल बच्चा भई बा हाँ भतीजा सियान भइले सब हाँ। हमरो लेके के बियाह भइल चाचा हाँ। ई जन गुणवैया करत रही हाँ जवाब में हम कुछ कहता नहीं हाँ। अभी बताई यूट्यूब वाला डाली लो हाँ। हमने के लइकवा देखे से यूट्यूब पर हाँ अकेले रोई है सब मंदिर के पीछे जाके हाँ। हे भगवान हे भगवान तारा दोसर घर ना मिलल हाँ। हमने के कितना बड़ गांडू सन के जमल बा तराही बाप धन्यवाद।